शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अपवित्रत पवित्रो वा सर्वावस्थङ्गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षः सभाभ्य अन्तरः शुचिः। पुण्डरीकाक्षाय नमः। भो देवी रूपस्त्वं कर्म साक्ष्य विघ्नकृत् यावत् पूजां करिष्यामि तावत् त्वं सुस्थिरो भव। दीपाराधन मुहूर्तस्तु मुहूर्तोऽस्तु। यशस्विनो नाम रूपाभ्यां या देवी सर्वमङ्गला तयोः संस्मरणात् नित्यं सर्वदा जयमङ्गलम्। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं